ॐ गङ्गणपतये नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ॐ नमस्कार उदीर्णः सर्वतश्चक्षुर् अनीशतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर् विशोकशोकनाशनः उदीर्णः सर्वतश्चक्षुर् अनीशशाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकशोकनाशनः उदीर्णः सर्वतश्च क्षुर् अनीशशाश्वतस्थिरः भूषयो भूषणो विशोकशोकनाशनः उदीर्णः सर्वतश्चक्षुर् अनीशशाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर् विशोकशोकनाशनः उदीर्णः सर्वतश्चक्षुर् अनीशशाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर् विशोकश् ಶೋಕನಾಶನಃ ಹೀಗೆ ನಾಲ್ಕಾರು ತೊದಲು ಮಾತುಗಳನ್ನು ಆಡಿದ್ದೇನೆ ಇದರಲ್ಲಿ ಏನಾದರೂ ತಪ್ಪುಗಳು ಇದ್ದರೆ ಆ ತಪ್ಪುಗಳನ್ನು ಬಿಟ್ಟು ಒಳ್ಳೆಯದು ಅಂತ ಏನಾದರೂ ಇದ್ದರೆ ಆ ಒಳ್ಳೆಯದನ್ನು ಮಾತ್ರ ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಈ ನುಡಿಗಳನ್ನೆಲ್ಲ ಆಡಿಸಿದ ಭಗವಂತನಿಗೇ ಸರ್ವವೋ ಸಮರ್ಪಿತ ಸರ್ವ ಮಸ್ತು